राम राम भाई सारया ने, स्वागत है थारा नया व्लॉग में। तो इबे सुबेरे सवेरे अपने तैयार हो लिए थे अर तैयार होके इबे अपना बुआ के घरां जाण लाग रहे हैं। बुआ की कोथली काथली दे आवां, सामण लाग रहा है। और हांड फिर आवां थोड़ी नुन्ने नुन्ने, घरां बैठे बैठे बोर होवां थे। चलो बुआ ते मिल के आवांगे और बुआ की कोथली दे के आवांगे, तमने मिलावां बुआ ते। तो ले भाई, या दादी है। दादी, कोथली दे आवां बुआ की। दे आ बेटा। जोर ते बोलो। दे आ बेटा कोथली। आप कोन चालो? हैं? आप कोन चालो? ना, मैं कोन जाऊँ। बेटे जा करे, बहू जा करे, भतीजे जा करे। अच्छा। तो ले, हम जा आवां। हाँ, जा। बुआ ते फेट आवां। फेट आओ। या मम्मी तैयार हो रही है भाई, देखो, वो टेक लिया सिर पे बैग। कल चाल पड़ी वहाँ। कोथली दे के आवां, तेरी बामण की। अच्छा, अच्छा। तेरी बामण की कोथली। इसमें ले चली, सौदा सुट्टा हंसी ले आएंगे आज। हाँ, हंसी ले आएंगे। चलो, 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 सिर पे टेके चलो। बाबू ने बाहर गाड़ी काट रखी है। ये बाबू बैठा भीतरे गाड़ी में। राम राम भाई सारे, राम राम भाई। अरे, मम्मी की कोथली दे के आओ भाई। सिर पर ठाया हुआ मम्मी जोड़ा। तो भाई लिकड़ लिए थे इब जमा, मम्मी पाछे बैठी। मम्मी, के के सामान ले लिया? भाई, इबे तो सूट साट या सौदा सट्टा होया करे तो वो लिया है। अच्छा, और खान पीन का? हम तो मंडी में गए और आगे गए, हर चीज आगे जाएंगे हांसी। अच्छा, हांसी तो ले आओ, हांसी बढ़िया मिले। हाँ, पूरा कोनी पकड़ में को कोथली जाना तो कोनी सार का नहीं। हाँ, कित रहे बुआ? बुआ गढ़ी रहे है। अच्छा, गढ़ी रहे है। एक आड़े हिसार में ही है, उसकी तो लोहा की लोहा तड़का दी, अगले त्योहार में दे आवांगे। इबे दूर आली की दे आवां है। एक दूर आली की दे आवां एक बार। तो जा आवां। और क्या हाल चाल है बाबू? अरे, सही है भाई। बाबू भी जमा पजामा कुर्ता पहन के जमा सही हो रहा है। अरे, ये तो रीति रिवाज निभाने चाहिए भाई। हाँ। मारना भाई कितना प्यारा हो है। बहुत, बहुत। तो ये निभाया करो भाई। तो म्हारे तो कह्या करे कोथली देण था और कहिया के बिरानी के कह्या करे। यही है तो और ना, क्यों ना, होता? कोई हो तो यही है, लेकिन कई जगह तो नो हो चुका, मम्मी और को तो दिया ही कोन करते कोई। बागड़ में खड़े जाना कोथली। बागड़ में तो जाओ ही कोनी। मामा तो देवे है। हाँ, वो तो देवे तो है, फिर थारे दिया कोन करते नी बागड़ में। हमारे रिवाज कोनी। अरे, दे दे मामा। कईयां के देवे हैं तो किमें और नाम बोल रहे हैं इसका, तो बिरानी होके के नाम बोल रहे हैं। फिर मामा तो न्यू कह, देसवालियां ब्याह दी तो देसवालियां के नियम तो निभाऊंगा। हाँ, वो तो है ही। तो चलो भाई, तमने मिलां आगे चल के। तो भाई, ये बुरा हांसी रुके थे, मैं आप और सामान लेने जा रहे थे। ये आ गया बाबू। अरे ले लेन दे किमें और यार, बिस्कुट बास्कुट है। हाँ, तो मम्मी ये सामान लेने जा रही है, बाबू सामान लेने जा रही है भाई। सामान समून लेके आवांगे, फिर चालां बुआ घर कानी, थोड़ी देर का थोड़ा सा रेस्ट हो गया। ले आई मम्मी सामान? ले आई भाई। अच्छा, के के लाई? ये तो है घेवर और बिस्कुट और सुहाली सुहली, ये रेडीमेड सौदा चल आई आजकल। अच्छा। पहली तो भाई गुलगुले सुहाली बनाया करती है एक बरात भर के ने। अच्छा। और वह घर का तेल होया करता। हाँ। और बढ़िया तेल के इसे स्वाद बनया करते। वह बना बना के दिया करती तेरी बुआ और कोथली के, मैं तो गाँव में रहा करती जद। घरां ए घरां बनाया करती बस? घरां बनांदी वह, और चीज भी ले लेंदे, वह तो बाजार में लिया करते, घरां भी तो बनांदे। एक परात। अच्छा। गुलगुले सुहाली बांट देंदे थी पड़ोस में। हाँ। वह बढ़िया लाग्या करते घर का तेल के। सही है। इब तो ये तो घेवर घावर तो ले लिया करते जद भी। हाँ। फिर जद घेवर ले लेंदे, इब ये मैदे की सुहाली बनी बनाई ले लिया। हाँ, ये रीति रिवाज बदलते जावे हैं। हाँ, बनी बनाई ले लिया, चूल्हा पे कौन बनावे है? हाँ, वो भी है। चीज तो भाई बढ़िया होया करती भाई। आवे भी कोनी बालियां ने बनाने। ये ना बने। कोई बात कोन करे, बने जमा ई। ले भाई, बुआ के पहुंच लिए हाँ, इब गांव में एंटर हो लिया। मैं सिर्फ घरां पहुंचने वाले हैं, घरां पहुंचे दिखावां तमने। कोथली काथली देगा, बुआ ते मिलावां। ले भाई, अब बुआ के पहुंच लिए थे। फूफा जी आगे पागे। नमस्ते फूफा जी। ले या मम्मी आ गई। कोथली वाले आ गए, मड़े। कोथली आ गई। बुआ जी। वो रह गया एक लिफाफा में। बुआ तो चला, बुआ के करे? बुआ जी नमस्ते। बुआ तो रोटी खाने लग रही है भाइयों। थारी कोथली आ गई। ए बाबू आ गया पाछे पाछे। राजी से। वो ठीक सै बेटी, वो। अच्छा। आ जाओ। ओ, काढ़ा पिया करोगे? हाँ। अरे भाई, यो बुआ का के आराम तै रोटी राटी खा के सो गए थे थोड़ी देर। ये जब थोड़ा ठंडा मौसम होया है, इतने चाल लिया, दोपहर में सो गए थे। हाँ। या बुआ रही। चलां बुआ? हाँ, जा बेटा। चलो, आप भी मारो गेड़ा। हाँ, मैं ही भाई हूँ। ठीक है बुआ जी। अच्छा बेटा। आ जाओ, बैठ जाओ। चलो, आप अभी मारो गेड़ा। दादी तै मिलाइयो। खुशखबरी ले, आप नहीं जाऊंगी। लो भाइयो, यो अपना घर पहुंच लिए थे। अर घर पहुंच के इबे कपड़े कपड़े चेंज करांगे, फिर अपने फोन आ रहा है खेलने वाले का। बाबू आपका खेलने जाऊंगा, मैं अपने खेलने जाऊंगा। खेल खला के फिर रात ने वही काम दो तो मैं बेरा है, फिर सो सा जाएंगे रोटी राटी खा के। तो चलो, तमने मिलां नेक्स्ट व्लॉग में। और आज का व्लॉग में कितने मजा आया, कमेंट करता आइयो। अगला व्लॉग खातर राम राम, जय बाबे की।